बिछड़ल माई बाप के बारे में सोच के 20 साल के बाद भी उ लोग के याद करके जी रहल बा हमने के नौजवान डायरेक्टर। सवेरे सवेरे बहुत टेंशन में बड़ा का ला। तारा खातिर सब मजाक हा। माँ बाप जब जुदा होखेले तब बच्चा के हालत केहू ना समझी। दुनिया के सब लोग के बारे में तू जानेला, लेकिन जे तोहरा साथे जी रहल बिया ओकरा बारे में ना जानेला। तू देखिया, एक बंदा के जिंदगी में जौन कुछ भी होखेला दूसर के कुछो फर्क ना पड़ेला ओकर शादी के बारे में। बाकी दूसर लोग उहे में घुसेले। तू हमार मम्मी पापा के बारे में बोला तरह का। देखा कार्तिक, तू लोग जैसन सोच रहल बड़ा उ लोग वैसा नहीं खान। बाकी जब उ लोग तोहरा साथे जिए के हमके परमिशन देले बाड़े त ओकर मतलब ई बा कि उ लोग तोहरा पे विश्वास करेले। उ भरोसा टूटे खातिर यहाँ पे कुछो नहीं के भइल बा। उ लोग बस इतना चाहेले कि हमनी दोनों शादी करके अपन घर बसा ली। फिलहाल हमनी मॉर्निंग वॉक के बाद शादी कइल जाओ। देखा कार्तिक, इहो तो इम्पोर्टेंट बा ना। तहके याद बा अगला महीना उ लोग यहाँ आवे वाला बड़े। सिर्फ 1 महीना के ही छुट्टी बा। यूके जाए के पहले हमनी के शादी कर देवल चाहत रे। तारा काम पे नहीं जाए के बका? हाँ, इवनिंग शिफ्ट बा। करियर पे तनी और फोकस करे के चाहिए तारा। तारा पता बा ईरान जैसन कंट्री में भी लड़की लोग शादी कम करा ताड़ी। उनकर पढ़ाई और करियर में ज्यादा असर पड़ेला। ऐसन लोग भी बाड़े हो जा। बाकी ऐसन लड़की लोग के उ लोग दुश्मन से भी खतरनाक समझेले। एलिजिबल बैचलर के नंबर बढ़ावल इहो इतना अच्छा नहीं खे। हम सुनले बानी ऐसन लोग के ही शादी के सख्त जरूरत होखेला। ओह हाय। हाय। पुराना जमाना के लड़की लोग यह चाहत रहली ना, मान्यता, सिंसियरिटी और अच्छा तरह से उनका देखभाल कइल जाओ। लेकिन नया जनरेशन के लड़की ई चाहेले कि हस्बैंड उनकर पिलर ऑफ स्टिंग बन जास। अगर सिर्फ उहे चाहिए त हमरा पासू बहुत बा। हाँ राइट। हमरा जैसन सीधा साधा लड़की खातिर शादी ही उनका जिंदगी में बड़ बात होखेला। ई तू लोग काहे ना समझेला, हमके पता ना चलेला। एक साथ मिल के एगो फैमिली बनावल ई अच्छा बात बा ना। हेलो हमार प्यार लइकन, रणभूमि में जात वक्त 1 बेर सोचा, समंदर में जात वक्त 2 बेर और शादी से पहले 3 बेर सोचे के पड़ी। अरे भैया, हाँ जी। तोहार शादी नहीं खे भाई, लेकर ई मतलब नहीं खे कि रउआ केहू के कुछ भी कह सके नहीं, ठीक बना? अगर कुछ नहीं कर सोच सके तो शादी कर लेने के चाहिए तुरंत। लड्डू बिना खैले पछतावे से बेहतर लड्डू खा के पछतावे के चाहिए। कॉलेज में पढ़त समय हमार लिखल ड्रामा के एगो डायलॉग बा, ई सुन के स्टूडेंट्स कितना ताली बजौले पता बा? ताली कहा था ढेर सारा ताली। हाँ, ऊ ताली खा के इनका चोट लागल। अरे भाभी जी, शादीशुदा से कुंवारा बने खातिर और कुंवारा जे बा सब शादीशुदा बने खातिर अंतर मन से सब चाहेला, मालूम बा? आओ ना तका, यही सब शादी के बारे में अच्छा बात करा तानी तोहरा साथे। हमके समझ में नहीं ख्यावत कि कैमरामैन के स्क्रिप्ट काय पढ़े के बा। हमार चैनल में तो ऐसा कुछ ना। अरे यहाँ भी ऐसा कोनो आदत नहीं खे बा। का बा की रिलीज होके के डेट के साथ स्क्रिप्ट खत्म होखेला, ओकरे बाद भी बहुत बदलाव होखेला। एगो सच बात बोली, हमार 15 साल के मूवी करियर में शूटिंग चालू होके के पहले स्क्रिप्ट पढ़े खातिर पहल बेर मिला था। ओकरे खातिर हम एकर तारीफ करत। और कैसन लागल? कॉकटेल ऑफ नॉस्टैल्जिया ऑफ न्यू जनरेशन। ई पिक्चर और शादी एक जैसन बा। ढंग से अगर एडिट ना भइल तो कहानी बदल जाए। हम ऐसे बात खत्म हो गई होके तो दौड़ल जाए। दौड़ल जरूरी बा का? वो एम्बुलेंस वाला सीक्वेंस यहाँ प्लान कइल जाओ। हाँ ठीक बा।
सिनेमा बा। और तोहरा मन में सिर्फ प्यार। अच्छा बतावा, हम मम्मी डैडी से का कही? पिक्चर करे के बाद। लाइट्स ऑन। ओके, रेडी फॉर टेक सर। अरे लाइट ठीक से लगाबा हो, क्या करता रहा? ओके फ्रेंड्स, रेडी फॉर टेक एक्शन। जमीला, यह ना मानो तुहार? हाँ तो का चाहिए? खास करके कुछो ना, तुहार पापा के बीड़ी फैक्ट्री बना, वहां पर काफी ज्यादा कारीगर बाड़े। हम उस सब के सेक्रेटरी बनी। नाम बा अब्दुल कादिर। अच्छा बात बा, फुटबॉल प्लेयर बाड़ो और एगो गुंडा भी बाड़ो, ई हो मालूम बा। ओ ऐसन बा का? और सुना, वहां के कारीगर हड़ताल के बारे में सोचता रहे। हमने सब मिल के तुहार फैक्ट्री में ताला ई लगाए। कुल हमके काहे बोलो ताड़ो? पिताजी से जाके बोलो। हमके तो से कुछ काम बा, यही से बतावत नहीं। ऊ का बा? हम तो से बहुत मोहब्बत करेली। अच्छा बात बा। और फिर का होखा था वहाँ पर? और तू हमरा से शादी ना करबू ता नाटक का करबा? तो हम अपन जान दे दे। फिर तू कुछ भी कहे खातिर दूसरा आदमी ढूंढ लिया। जमीला, ना मनबू तो ठीक ना होखी। अरे ये तो डराए ना। एगो चांस और लेते। जमीला, हमार जिंदगी बर्बाद मत करिहा। हम तोरा से बेहद मोहब्बत करी ले। तोहार कपड़ा से हमके प्यार बा, तोहार हर एक लफ्ज से हमके प्यार बा, तोहारी चेहरा से हमके प्यार बा। तो हमेशा ई है करेलन, जोन भी लड़की आइल उनका से ई सब बात करल। अरे हरगिज ना जमीला, तोरा सिवा हम और कोनो लड़की के प्यार कैली ही ना। आंख उठा के देखबो ना कैली और देखब भी ना, बातों ना करब। जमीला, तू हमार आँख के रोशनी बाड़ू। और फिर तू हमरा खातिर बाड़ू और हम तोरा खातिर बनी। धन्यवाद। ऐसे ही एगो युद्ध शुरू भइल उनका बीच। आर्गुमेंट भइल, घर वाला और बाहर वाला अब सब अगेंस्ट रहले। उस समय तो 50 साल पहले के रहे। और सब के बाद जमीला बेबी से
अब्दुल खान साहब शादी करेले। उनकर जिंदगी अच्छे से गुजरत रहे। वह टाइम पे एगो अच्छा केला सुनी का अरे जमीला, हम तो नहाए जात बानी ना, तो का कपड़ा पहन के नहाइया। ओ वैसे तो हमार बात कब सुने लो? आज तक तोहार कोनो भी बात हम टल्ले बानी का जेंटलमैन बने के बा, अच्छा कपड़ा पहन के बाहर निकले के बा, व्यवहार बड़ा अच्छा होके के चाहिए। बाहर बेकार में पुरान दोस्तन के साथे बात ना करे के चाहिए। हमेशा तो ऐसा बात करे लू और हम तो हर बात कब ना सुने नहीं, बतावा। अरे बतावा ना। जब कोनो भी औरत कोनो आदमी से शादी करे ले तो ओकर एक्के मकसद होखेला और ऊ बा ओ आदमी के अच्छा बनावल। आदमी के सही ढंग से चले के सिखावल, ना कि उनकर जिंदगी के हर एक कोना में दखल अंदाजी करके ओकर जिंदगी गड़बड़ करल। यह सब बाना एगो औरत के काम, एकदम अहम औरत के दर्शन शास्त्र। कादिर, हाँ बोला ना। वो काम के सिलसिला में बात करे के बाका। हाँ ना हम बीए पास कैली ताकि हम रसोई घर में रही। हमार जान के खाना तो पकावे के ही नहीं के, उस सब काम हम संभाल ले, ठीक बा? हाँ, ये तो आप हमेशा बोलेली। खाली आखिरी बार आज खातिर तोहके पकावे के बा, काल से तो तोहार इन नौकर। ऐसा कुछ मत बोली। अच्छा अभी तो के क्या चाहिए? मतलब एगो केला चाहिए, दूगो ले लेना। अच्छा तो के दूगो मूसा केला चाहिए, बहुते पसंद बना। शायद बगल वाला दुकान में मिल जाए, और अगर वहाँ ना मिली तो तनिका सा दूर चल जाए, शायद वहाँ छोटका बाजार में मिल जाए, वहीं से खरीद ले। देखिए अब पूरा गुच्छा खरीद के ले आई तोरा खातिर। हमके शादी के बाद जमीला के पहला मांग बा, दूसर लड़की तो कुछो मांग ले बेले। यार रब्बी आलमीन, का बड़ बड़ मांग रखेली लोग आपन बेचारा पति से। वो कुल मर्द से यह मांगे ले, हाँ। बिना कीमती चीज के गाँव में भटके वाला शेर के पूंछ के बाल तक वो कतहों से ओकरा के लावे के देवे के ही पड़ी। वो लोग के का बा, बस मांगा लावे के काम तो अपन बाना। अगर ना मिलल तो उन लोग रोअल शुरू कर देवेली। अरे मर्द का करी। हाँ। दूसरे को बात सुनाई का। हाँ। एवरेस्ट पर्वत के छोटा पत्थर लाके देवे के बा ओहो के। वो ना मिलल तो शुरू कर लेली रोअल धोअल। अरे का करेली, कुछ पत्ते ना चलेला। हमार बदनसीबी, तोहार बीबी जौन बन गईली बेचारा मर्द। अभी बताओ तोहार बीबी भी ऐसे ही कुछ मंगौले बिया का तोहरा से? अरे दूगो केला ना बस। नहा धो के कपड़ा पहिर के एगो गुच्छा मोसा केला खरीदे के बा। जल्दी वापस घरे आई ना। जल्दी आवा, ठीक बा? सांझ के पहले आ जाइए। हमके यहाँ अकेले रहे में डर लाग गेला। चुप रही, कुछ मत बोली हो। हम जल्दी आ जाई।
मुसाकिला बा। बोला बेटा, वो यहाँ ना मिले बेटा। कौन सा चाहिए, कौन सा केला लेबा? बाजार में मिली। अच्छा अब अरे भैया मुसाकिला बा। ऊ यहाँ ना मिली भैया। चाही तो संतरा दे देता नहीं, केला से बढ़िया भाई। भाव भी कम बा और विटामिन भी ज्यादा बा। या रब्बी आलमीन। ओरे बाप रे। कितना पानी हो गया बा। अरे अरे जा रे कुकुर।
ये औरत लोग भी कमाल के हो खेली। जमी अरे बाप रे, हमके मरिया मत। हम कोनो चोर नहीं खी। ई बेचारा जे तोहरा सामने खड़ा बा वो तोहार पति अब्दुल कादिर बा। तो अंदर कैसे आइलो? हाँ, ई तोहार पति जब भी आई हर एक दरवाजा खुद ब खुद खुल जाई, यहाँ तक के दिल के दरवाजा मजाक भी। बंद करो। कैसे आइलो बताओ? रसोई घर से। अच्छा, तो दरवाजा तोड़ देला का? चोर लोग देखिए तो उहे लोग आई यहाँ पे, और अब हमने यहाँ कैसे रह सकेली? अरे बेवकूफ लड़की, दरवाजा तू बंदे ना कैले रहू। अच्छा ठीक बा, दरवाजा ना बंद कैली का? या रब्बी आलमीन, औरत लोग जब गलती करेली तो खुद ब खुद कबो मानेली का बतावा? केला कहाँ बा? अब अरे वो मोसा केला कहूँ मिलबे ना कही। हम सुततानी। अरे ई नारंगी तो खा के सुता, मोसा केला कहूँ ना मिलल। हम मेहनत करके तैर के ले आयल बानी एकरा। तू झूठ मत बोलो, हमके नारंगी पसंद नहीं खे, तू ही खा लो। जमीला, तने उठा ना। ए जमीला उठा ना। हमके नींद आवतिया। जमीला, हम बहुत मेहनत करके एकरा ले आयल बानी। सुनो, अगर हम नदी पार करत वक्त मर जैती तब? हमके केला चाहत रहे। अरे कहीं भी मूसा केला ना मिलल। काल हम कहीं से भी एकर पौधा लाके लगा देब। अच्छा, वो पौधा बड़ा होके के बाद हम केला खाइब। ठीक बा, फिलहाल ही नारंगी ते खाला, बहुत सारा विटामिन बा एकरा में। हमके ना चाहिए। देखा तोके खाए पड़ी। ना खाइब तो का करबा? उठा। ना चाहिए। ना उठ बुका। ना खाइबू तो तोके मार दे। तो हमके मार। एकदम सही। तोरा के काट के बोटी बोटी करके बिरयानी बनाई। पहले एकरा खा ला। आपन पति के बात ना सुनबू का? जल्दी से खा ला। जल्दी जल्दी खा।
खाली इतने ना, पूरा खा। ये देखो, काट के रख दे, खा। और ओकरा में जे दाना बा ओकरा थूक दिया। हम तो हार के बानी। पता ना। एकरा तू देखत बाड़ू, बोला हम के बानी तोहार। आप पति बानी। तो तू हमरा के नचैबू का? आज के बाद यदि फिर ऐसा करबू तो हम ना करब। तू का खा रहल बाड़ू अभी? नारंगी। ये चाकू नहीं देखात? बोला, ये जे खात बाड़ू मोसा केला बा। मौसा केला बा। फिर से बोला का खाता रू? मौसा केला। फिर से? मौसा केला। फिर से? मौसा केला। का? मौसा केला। Cut it! जमीला रानी, याद बा बहुत पहले तू हमरा से का मांगले रहू और रात के हम नदी पार करके तोरा खातिर का लैले रही? मौसा केला। हाँ। और उ कैसन रहे? नारंगी लेखा गोल रहे। का लैले रही? मौसा केला। केहू के केहू पसंद आ गेल त हमार खुशी उनकरा साथे जुड़ जाला। हम बहुत चेंज हो जाली, सिर्फ जिस्म के ख्वाहिश रहेला। टू बी वेरी फ्रैंक, ये प्यार शादी और ये जे बक रहल बारा ना फिलोसफी, हमरा के सब में कोनो विश्वास नहीं के बा। आज के जमाना में आदमी के दिखावे खातिर एके गो सच्चा इमोशन बा, सेक्स। जीना के मैसेज बा। चले दा राज, I need an answer. You're sure that you need me in your life? पहले जे बहाना देला वो भूलिया ना। एक आदमी और औरत के सजा देवे के बाद त ओकरा गुलामी पर ढकेल दा, लेकिन शादी खातिर बिल्कुल ना। यह खातिर ऊ रउआ के पसंद ही ना करेले। हाय सर, हम सपना बानी। हाय सपना, तो फिर का हाल चाल बा? ठीक बा। जीना कहाँ बिया? प्लीज होल्ड करी सर, इवनिंग के न्यूज अभी पूरा भइल। ओके। राउर शूटिंग कैसन चलता सर? बढ़िया चलता। हम अभी उनका के देत पानी। तोहार फ्रेंड हवे। हाँ राज, का बात बा, तू बड़ा सीरियस मैसेज भेजलू? ऐसे भी ज्यादा सीरियस वाला मैसेज भेजे वाला रहनी। ऊ का बा? Are you going to marry me or not? ऊ फिर काहे ना सेंड कइलू? अपन पहला फिल्म बनाए वाला डायरेक्टर के
काम के बीच में डिस्टर्ब ना करब ऐसा सोचनी हम। शादी करे के चाहिए कि ना? जी ना, तू तो जाना तारू ना, यह सवाल के जवाब ढूंढे खातिर हमहू निकलले बानी। कादिर और जमीला जी के जिंदगी कितना अच्छा बाना, हमने भी उसे ने जी सके नहीं ना। सुना जी ना, जब हमनी केहू से प्यार करेली तो ओकर सिर्फ अच्छा चीज हमनी के दिखाई देवेला। केहू के अच्छाई से केहू भी प्यार कर सकेला, लेकिन अपन पार्टनर के खामी के और ओकर बुरी आदत के एब्सेंट कर सकेला कि ना, वह बड़ बात होखेली। अगर हम ऐसा कुछ करब तू हमसे बात कर सकेला। जी ना, तहार सबसे बड़ प्रॉब्लम ही है बा, कुछ बात जब जनरली बोलल जाला तो ओकरा पर्सनली मत लिहल करा। तरा पता बा हम तरा कितना चाहेली। यू आर द बेस्ट आई कैन गेस्ट। फिर का बात बा? सिनेमा बस उहे बा हमरा मन में। अगला स्टोरी का बा? दारू सलाम। एकरा मतलब समझिलू? शांति निकेतन बा। भूल गईला का हमने के अपन घर के यह नाम रखले रहला ना। जुनो जी ना, जब हम खादर और जमीला के फिल्म बनैले रहली, हम वो स्क्रिप्ट पूरा तरह से खत्म कर देले रहली। स्क्रिप्ट और स्टोरी बोर्ड के बिना असली जिंदगी के बारे में होगी हमार अगला फिल्म, अ काइंड ऑफ प्री क्रिएटेड रियलिटी। और ओमे के एक कैरेक्टर तो ये डायरेक्टर ही बना। 2 साल पहले हम उनकरा से मिलने रहनी, मेजर फेडरिक और उनकर बहुत ही सुंदर बीवी रीता। जवन भी बात तो उनकरा बारे में बतौले रहला वो तो हम कबो भी भूल ना सकेनी। ओकर आँख के खूबसूरती के बारे में रवा जन बतौले रहनी, हर लड़का रेडी टू सिलेंडर ही बोल सकेला, ऐसन भी बोलले रहनी कि हो ना भूलनी हम। ठीक बोलनी ना डायरेक्टर साहब? तू जेकरा से प्यार करेलू ओकरा से कुछ बोल सकेलू, एगो चुम्मा देवे से उ सब कुछ भूल जाला। बाकी जेकरा से शादी करे वाला बड़ा ओकरा से सब कुछ ना बोले के चाहिए। जिस्म के भूख खत्म होके के बाद उ सब कुछ याद आवेला। फिल्म के बारे में बतावा ना। रीता और मेजर जे लोग से हम मिलने रहनी, उ सबसे खुश कपल रहले। बाकी उ दोनों में से सिर्फ एक अब जिंदा बा, उ दूसर के अब ऐसन कहाँ भइल होके। मेरी क्रिसमस। हाय हाय, यहाँ कैसे? व्हाट अ प्लेजेंट सरप्राइज। हाँ हाय राज। व्हाट अ सरप्राइज। मेजर आई आई अंदर आई। पुरान दोस्त ना आवेले। रीटा के मरे के बाद सब सुना सुना हो गईल बा। बात करे खातिर केहू तो चाही ना। 24 साल हमार साथे जिंदगी बिताए वाली सिर्फ एगो औरत ना रहली रीटा। रउआ दुख हम समझ सकेली, बाकी मेजर हमार दुख रउआ के पता नहीं खे। हम तोहरे खातिर जात रहली। इफ यू डोंट माइंड। इट्स ओके मेजर, यू कैरी ऑन। ये खातिर का चाहिए, ठंडा या गरम? कुछ होना चाहिए।
अब हम अकेला बानी यहाँ पर, एकदम अकेला। पढ़े खातिर कोनो किताब? I will be happy with myself along. दो साल पहले के बात बा।
एगो हॉलीडे टाइम पे समुद्र के पास वाला होटल में हम 3 दिन तक रुकल रहनी। ओ स्वीटी, Excuse me, sir. Would you mind to accommodate 2 more persons here? Okay, no problem. सॉरी आपके तकलीफ दे ले। Hey, it's all right. Please. आई एम मेजर फ्रेडरिक Hello. और ई हाई रीटा, प्लीज। तोहार शुभ नाम प्लीज। I'm Raj Kartik. You 2 plates of सीजन के टाइम पर है, इतना भीड़ बा। दुनिया के हर जगह पर जा चुकल बानी हमने के, लेकिन इतना बढ़िया एम्बियंस हम कहीं ना देख ली। आज मिस्टर राज का करे हम एगो स्टूडेंट बनी। नॉर्थ इंडिया में एगो फिल्म इंस्टीट्यूट बा। हम एगो डिप्लोमा फिल्म के लोकेशन ढूंढ रहल बानी। हमार कहानी एगो बीच के बैकग्राउंड के हा। ओह ग्रेट, यही से तो एजा रुकल बाड़ा। या बट आई लीव दिस प्लेस विद इन 2 days। एक्चुअली हमार कैमरा क्रू कैंप कर रहल बा हाई रेंज में। एक्चुअल लोकेशन वही बा। वाह वाह, ये तो बहुत बढ़िया बा। हमहू तो वहीं पर रहेली ना, हिल टॉप पर दारुसलाम। कभी कभार वीकेंड पर यहाँ नीचे आवेले। 2 hour ड्राइव। ओके। हाँ हाँ। हाँ ओके राज, हमार कार्ड रखा, जरूर घर पर आई है। ओके, नाइस मिल के मीटिंग बहुत यू अच्छा टू। लागल। गुड नाइट। खाना खा ला। कुछ ही दिन में ही हमार मुलाकात फिर से भइल। मेजर के ही एक प्रॉपर्टी में हमरा शूट करे खातिर परमिशन चाहत रहे। मेजर हमरा के खुशी खुशी परमिशन दे देले। ए राज, कैसन चला था सब? So far so good. ऑल द बेस्ट। थैंक यू मेजर, थैंक यू। शॉर्ट फिल्म के शूट खत्म करके पूना लौट जाए से पहले हम फिर से उनकरा घरे गए रहनी।
हमरा उनकरा के शुक्रिया कहे के रहे और एकरा साथ ही रीता से भी मिले चाहत रहली। हर वक्त तोहार यहाँ स्वागत बा, जब भी जी चाहे यहाँ चला कोर्स कंप्लीट Okay. करला के बाद अगला प्लान का बा? एगो फिल्म करे Oh, चाहता that's नहीं। excellent. All the very best, young you. man. Okay. See you next time, Major. You know, there is a very nice dip in salsa to say goodbye. Chalo, darling, let's do it. Huh, why not? Please. Goodbye. That was so nice. That was so nice. Thank you, Major. वापस लौटत वक्त हम सोच ले रानी, यह नाम दरोसलाम, शांति के एगो मकान दरोसलाम। वापस आवे खातिर बहुत जल्दबाजी रहे। बहुत अरसा के बाद समुंदर के पास आके एगो होटल में ठहर। आज हमरा बहुत कुछ बदलन लागत रहे। रीता के सामने एगो जवान और ताकतवर आदमी बनके रीता के सामने जाए चाहत रहली। Merry Christmas. Merry Christmas. Merry Christmas. Hi. यहाँ कैसे आलो? What a pleasant surprise. Come. Come. Darling, बहरी आवा। क्या आइल बा देखा ना? हाय राज, आवा आवा, हाय। ऊपर आवा, एजा बैठल जाए। ओके। आवा? या। आज खाना एजा खाइयो। ओकर जरूरत नहीं है। Don't stand on ceremonies. Just call me Rita. Go ahead. Yeah. I'll join you. All right. डिनर से पहले दुगो हो जाए। Thanks. हम इतना पिए ली ना। हाँ, Occasionally? कबो कबो पार्टी में जाएली तब थोड़ा बहुत पी ले। अच्छा, ग्लास सामने रहे तब भला के छोड़ेला। that's good. That's good. Then, cheers. Cheers. इस शैतान के बा मालूम बा, हमार बेटा बा। ये सिर्फ एक एगो औलाद बा हमार। इंग्लैंड में पढ़ाई करा था। 5 साल हो गए एकरा के मिल के। कभी कभार हमरा के फोन करे में भी बहुत हिचकिचाला। एकरे खातिर कुछो खर्चा करे खातिर तैयार बानी हम, लेकिन वो साला अपन डैडी लेखा।
ना हमरा ना चाहिए, थैंक्स। जब से हमने यहाँ आइल बानी, हम अकेले बानी, हमार कोनो जान पहचान नहीं खे वहाँ, और बनावे के कोनो इच्छा भी नहीं खे। रवा प्लीज खाई। हाँ, थैंक यू। थैंक यू। रउआ के स्वीकार करे खातिर एगो फैमिली तरस रहल बा, और यहाँ पे हम केहू नहीं खे, और फिर भी हम एगो गेस्ट बन के रह गइल बानी। To be frank, Major, our family के atmosphere, it's really very wonderful. शादी के बाद ही हम ये सब कुछ चितले बानी। आपन गांव से जब बाहर निकलनी, सबका खातिर एगो बहुत बड़ा दिलासा रहे। हमार जाए की खबर सुन के सब खुश। भारत से बाहरे विलायती सेना में काम करे खातिर हम अपन नाम बदल देली। वर्षों के बाद जब हम वापस आईली, पुराने रिश्ता के जब हम खोजली, और माँ के पसंद कैली लड़की से हम जब शादी कर ले आईली, रीटा से पहले बेर मिलली, जिंदगी उहे से हमार बदल गई। शी इज माई लकी इंजन। उनका ये रोज की आदत बा, हर रात सोते से पहले एगो छोट गो गाना।
हम मरे और मारे खातिर भी तैयार रहली, एगो पल खातिर। तू जब हमरा के छोड़ी तब से हम और ताकतवर बन गई बानी। और ओकरा बाद हम उनकरा घर के सामने आ गई रहनी, एगो पल खातिर हम सर ऊपर गई और ई पल में हम पूरा दुनिया से लड़ सकत रहनी, और एगो जुम्मा खातिर हम पूरा दुनिया हार सकेली, और हम चाहे भी यही। रीता के कमरे के बाहर यहाँ पार्टी ना भइल, यहाँ केहू आइबे ना करेला। उनकर चिकन कबाब दारुसलाम में बड़ा फेमस रहे। व्हेन आई वाज इन सर्विस हमार बॉस कहत रहले, पैड्रिक संडे के हम लंच खातिर आइब, आई वांट ऑल रीटा स्पेशल। मिस्टर इब्राहिम के जाने लगा, मिलीनियर, अरे वो फिल्म प्रोड्यूसर बाड़े। लेकिन हमार तो नहीं खे। अरे फिक्र मत करा, तुम्हार फिल्म भी बन जाई। चला ला। Cheers. Cheers. रीटा जब जिंदा रहे दारुसलाम में रोज एगो सेलिब्रेशन होत रहे, और जितना लोग भी दारुसलाम में आवत रहे वो सब फैमिली जैसन बन जात रहे। जितना भी रात होके वो मुस्कुरा के दरवाजा खोलत रहे, और कुछ क्षण के बाद हमनी के जौन चाहत रहे टेबल पर पहुंचा देत रहली। मेहमान के खातिर कईल उनका के बहुत पसंद रहे। ऑफिसर्स वाइफ के एगो एसोसिएशन रहे, उहे रहली ओकर प्रेसिडेंट। और राउर बेटा ना आइल? ओकर का ख्याल बा? ना आइल, वो ना आइल। चलो चलो। पहले हम ये सोच ले रहे कि यहाँ ना आए, यहाँ आई तो राहुल बीवी के बारे में सोचा। बोला सुना तो नहीं, हाँ बोला। रीता के गुजर जाए तो शौक। हाँ बहुत जल्द के। ले जा रीता, फरिश्ता है जकरा से भी मिलत रही, उनका सिर्फ प्यार और मोहब्बत बांटत रहे। एगो ताना के तरह उनका जिंदगी रहा। जी हाँ बोलो। हमारा जिंदगी हम जकरा से भी मिलल बा वो सबसे यादगार। हमरा पास शब्द लिखे एगो संगीत की तरह वो हमरा मन दिया। तोहरा शायद मालूम नहीं थे हम का खो दे, तोहरा के नहीं मालूम। ला ओहिजे वो आराम करताड़ी।
रिकॉर्ड बनावे के बाद एकदम सन्नाटा में अकेलापन ढूंढे के जात रहली हो। उनका खातिर एगो ताजमहल बनाई बनाई दुनिया में हर एगो आदमी के साथ एक रात बिताए के तोहफा हम उनका जरूर दें। मेजर रवा इसे मत बोली। शी वॉज लाइक अ एंजल। एंजल, काला पंख वाला फरिश्ता, मन काफी चाहे वाला। वो जब रही दारुसलाम जन्नत रहे दूसरा खातिर, बाकी हमरा खातिर जमीन रहे आज भी। उनका के 1000 बार मारे खातिर हम सोचने रहे, लेकिन ना भाई, हर वक्त वह जीतत रहली। और अंत में कई परिवार के बारे में एगो सुंदर सा तस्वीर रहे। वो हर दिन हम सपना में देखत रही, दिल में रखत रही, लेकिन अब वो तस्वीर ना रही और आंख में भर आई। हमारा प्यारा जीना हम वापस जा रहे बानी तन्हाई के दुनिया में। जी माँ बाप डिवोर्स ले ले बड़े, उनकर बच्चा लोग भी डिवोर्स ले ली हैं, ई बोलल जाला। हमार बात सुना, हमने पास टाइम नहीं किया। मम्मी पापा आते ही सबसे पहले यह पूछे कि हमने शादी कब करब, हम उनके का जवाब देब। तू ही बतावा हम का बोली। तारा पेरेंट्स से हम बात कर ले, वो समझिए। अगर तू हमसे शादी नहीं खा करे चाहत तो हम खुद वो लोग के समझा देब। शादी कोर्ट में ना होके के चाहिए। कबो कबो शादी फेल हो जाला, ये खातिर कोर्ट में ना होके के चाहिए। अगर होटल के खाना में जहर हो तो हम का करब? पुलिस के बुला के होटल बंद करवा देब ना। ओ से भी ज्यादा मुश्किल बा शादी वादी, मालूम बा, बार बार करे के पड़ेला। कंट्री फेलोज। सुना प्लीज। ओ डिस्टर्ब कैली तो माफ कर। सॉरी बहन, प्लीज डोंट फील बैड। सॉरी। जीना, हम असल में चाहत बनी तू हमारा साथे रहा। यह समुद्र के किनारे 5 साल के एगो बच्चा अकेले बैठल रहे। माँ बाप के सेपरेशन के बाद 20 साल तक वो अकेला ही रहल। वो हम भूलल न पानी। ओकरा से अगर हमरा के वो बाहर गई तो वो सिर्फ तू बाड़ू। मोहब्बत के बारे में भी हम तोहरे से सीखले बानी। फिर भी हम खुद के कन्विंस करे में हार गई। यू कैन अंडरस्टैंड। जो भी बंधन टूटे से पहले अगर हम रियलाइज कर लेंगे। हम जाता नहीं, हम क्यों लोग के पीक करे के बा। जीना, शूटिंग खातिर ऑल द बेस्ट। तू अपन जीवन में हमेशा खुश रहा। थैंक यू फॉर द टेलिंग मी ट्रूथ नाउ। गुड बाय।
बच्चा सबके बतावे के बा। अगर माई के बारे में पूछियन तो बोला बाबा तड़ी। कितना दिन तक? आगे जंक्शन में जरा रोकी हा। का भइल? एम्बुलेंस में नहीं के जाए के, लेकिन डेरा जाइए। रउआ ऑफिस से कितना दिन छुट्टी ले? हमार बीवी गुजर गईली, हमार बीवी मर गईली। हमार बीवी के अचानक देहांत होखे के कारण हमके 2 दिन की छुट्टी चाहिए। कितना अच्छा लीव एप्लीकेशन होगी, ये सुन के शायद बॉस अपना कमरा में हमके बुला सकेला। हमके बड़ा दुख बा, ऐसे ही बोली। उनकर दुख वैसे वो हमार बीवी के ना जाने ले। ओकर खूबसूरत चेहरा, मुस्कुराहट, हिरन लेखा चाल, कुछ नहीं के मालूम उनका के। वो नुकसान सिर्फ हमार बा। रउआ काहे ऐसन सोचत बानी? रिश्तेदारन के बता देवे के चाही। यदि उ लोग के देखे के मन करी त, खासकर उनकर माई बाप के। वो सब राजी न रहले हमार शादी खातिर। हमार रजिस्टर्ड मैरिज रहे। रिश्तेदारन के बारे में हम ना सोचली। बहुत कठिनाई के वक्त पर भी हम खुदे संभाल ले, अब ये बोलत रहली। तो रउआ ये सब छुपावल चाहता नहीं? हम कोनो दूसर आदमी नहीं खी, राउर सच्चा दोस्त बनी। चला, अंतिम संस्कार तो हो गई, अब सब कुछ भूल जा। यहीं पर सच्चाई खातिर एक दिन के मोहलत देता नहीं। लड़का लोग उठ गए का? ये समय रउआ यहाँ घर नेके जाए के का? ना। आई आई पीछे बैठ जाई, हम घर तक छोड़ दे। ना, तू चल जा। अब लागत अब बारिश होखी, तू आजा हमरा संगे। कोनो बात ना, तू चल जा। ठीक बा।
इंजीनियर ही बनी। अच्छा। हमेशा कुछ न कुछ बनावत रहेला। हाय। हाय। हमने बालू के डॉक्टर बनाई। ओकर सर देखा? बड़ा बना तो बहुत दिमाग वाला होखी। और मनु बहुते निडर लइका हा। एक के हमने आर्मी में भेजा। अरे यूनिफॉर्म बदल के जा बेटा। इंद्रा, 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 इंद्रा। इंद्रा, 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 का भइल डॉक्टर? हार्ट अटैक रहल। का मौत होकल 1 घंटा हो गई।
सुना, बालू के हमने डॉक्टर बनाई। और मनु के तो बिल्कुल ना डर लगेला। ओके, आर्मी में भेजो। हाँ पापा मम्मी कहाँ बाड़ी? सना उठाना, ये लोग सूत गइल बा, नहीं क्यों उठल? तू लोग कुछ खैला का? मुन्ना उनकर बनावल खाना मौत के आहट बाहे में ना, ये खाना ना खाए के चाहिए। बेटा हम दोसर खाना बना दे, अब तो नहीं खाती। पापा मम्मी हाँ? कब आई है? वो पहले से ठीक बाड़ी ना? हाँ माँ आई है। पापा ये मीठा बा। हाँ तू लोग आजा। इनका के खा लेवे के चाहिए। आज के बाद उनकर बनावल खाना ही ना खा पाई हैं। चावल ना चाहिए का बेटा? ना ये ठीक बा, अच्छा खाना बा। पापा ये बहुत अच्छा खाना बा।
Cut it. Reno. Shot okay. Thank you. Pack up. कैसन रहल? सब बढ़िया नु? ओके। का हो? पैकअप हो गईल, तहार माशुका ना आइल? तू भूल गई होखी। तोकरा के बहुत मिस करत तारा ना? जब केहू जुदा हो जाला तबे ओकर वैल्यू हमने रियलाइज करेली। अगर वो तारा से शादी के बारे में पूछली तो का होई तहार जवाब? अरे वो कैमरा कवर कर यार, जल्दी से लेंस हटावा। आज तक जे भी हमार रहे वो आज दूर जा रहा बा, जैसे हम अकेला हो रहा बानी। जौन भी कला के रूप जब खत्म हो जाला तब वो कलाकार के हाल भी वैसने हो जाला। जुदा होके के खुशहाल से दर्द। Gina, will you marry me?